जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ गीतांजलि और स्वागत करत हूँ आप मन के गीतांजलि सीजी ब्लॉग में। संगवारी हो, सुबह सुबह के वक्त हरे, चाय पानी हो गई है। अब नाश्ता करे, नाश्ता बनावत हूँ, तेन ला आवा आप मन ला दिखात हूँ। ए दे हमर किचन। ए दे संगवारी हो, चटनी बन गे। का के चटनी हे, तेन ला कमेंट करके बतावा तो। और ए दे इडली बैटर ला मैं ह घोल डरे हूँ, नमक वमक सब डल के, और बस डाला हाँ। ए दे अब मैं ह डाला था, पानी टपक गे था सांचा में इडली बनाए बर बैटर ला। और संडे के बस दिन होथे संगवारी हो, जब ये सब नाश्ता बनाए बर समय मिलथे, नहीं तो रोज के रोटी और सब्जी बस बन पाथे नाश्ता में और टिफिन में। तो ये दे, ऐसे डाल लेथन थोड़ा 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 थोड़ा। सांभर बर, बघारे बर भी बाँचे हे, अब ढक के चढ़ा देथन। ये देखिए, सरसों दाना तड़के ल धर ले हे, सांभर बघावत हे। और एक जीरा डालहा। और ये सूखा मिर्ची ला। अब प्याज के बारी हे। चला लेना है। प्याज ला ज़्यादा लाल होने तक नहीं भूनना है, खड़ा खड़ा कर रखना है, काबर कि ना एकर टेस्ट ह अच्छा लगथे सांभर में, ज़्यादा नहीं भून होता। इसने काटू वैसे से। तो हींग डाल देना है। ये देख, प्याज है एकदम नहीं भूनना है। इसको नीम का पत्ता डाल दो। अब डालना है मसाला ला, हल्दी, मिर्ची और ये धनिया पाउडर ला। अब बारी ले हेल्प कर देते हैं पापा। पापा बुलाए हैं, बनत नहीं है शूटिंग करे बर करके। अभी एमा लास्ट चीज चलाए बर बाकी हे। ये इमली भिंगो के रखे हूँ। जबरदस्त खुशबू आथे। मम्मी ह तको आगे हे, मैं देखे बर ना मम्मी, एकदम बढ़िया खुशबू आथे। पेट बर मुसवा कूदत लागत हे ना। पेट बर मुसवा कूदे ल धर ले मम्मी के, इंतजार करत देख लेवा खड़े ही। थोड़ा देर अउ रुक मम्मी, तहान बन जाथे। बघारे के बाद डालना है इमली पानी ला। डबके नहीं है अभी सांभर है। देखा, ऐसा दिखत हमर सांभर। इडली ह बन के तैयार हे अउ पापा बर नाश्ता लग गे हे अउ मम्मी ह लेके जाही। एले मम्मी, पापा ल दे दे। दादी पोती के नाश्ता पानी चलत हे। वो हर एदे छोड़ दिस, खा के उठ गे। अउ अपने कंघी करे आज तैयार होए, देखा तो, देख तो मजा थे। पानी करके अभिच्चे फ्री होए हो संगवारी हो, वैसने ही नहीं कहूँ पापा चाय बनाए ल कह दिस, त एदे ओकर बर चाय बनावत हूँ। अउ मम्मी है ना नाश्ता करके बाजार चल दिस सब्जी लाए बर। इहाँ के बाजार है ना संगवारी हो, 8 बजे ले भराना शुरू हो जाथे। अउ अभी मम्मी है ना थोड़ी देर में बाजार ले सब्जी तको लेके आ जाही, त काय काय सब्जी लाही तेन ला मैं आप मन ला जरूर दिखाहूँ। तिल मम्मी ह सब्जी लेके तको आगे, अउ मोर अभी खाना तको नहीं पके। का का सब्जी लाए मम्मी ह तेन ला देखथन अब हमर घर के बाजार हाट। ए दी, अउ एती बिलोए बर बैठे रहे हूँ, ये दे बिलोतेच रहे हो, तइसने मम्मी चा आके। ए दे मम्मी ह बाजार ले आके संगवारी हो, अउ देखा तो कत्तेक सारा सब्जी लाए, पूरा बाजारे हमर घर में डाल दे जो मम्मी ते आते। अब्बड़ अकन सब्जी लाए, देख लेवा। ए हरे खट्टा भाजी, तेला आप मन अमारी भाजी कहिथन ना हमर। ए दे, अउ ए हरे, ए काय? चुकंदर। अउ ए देख तो कत्तेक मेथी भाजी ताजा ताजा। अउ ए दरी नवा सब्जी लाने हे मम्मी ह, भाजी ए दे, करमता भाजी। अउ ए हरे कुहू के पापा ल बहुत पसंद हे। पपीता। पपीता। कतका के पपीता हरे मम्मी? 20 रुपया। 20 रुपया पपीता। अउ मम्मी अभी छांटतेच हे ओती, अउ ए दे प्याज भाजी ताजा ताजा। प्याज भाजी, ए दे काला भांटा, अउ ए दे सफेद भांटा कुहू ला अब्बड़ पसंद हे, अउ ए दे करेला, अउ ए दे जाम। जाम ह कच्चा कच्चा दिखत हे, काकर बर ए तेन ला मैं आप मन ला बाद में बताहूँ। हमर चीकू बर ए। चना बूट, अउ ती मटर, ती अदरक, कुंदरू और भिंडी और टमाटर अउ सेमी ला ना मम्मी ए दब छांटत हे। अउ ए बोइर तको लाने हे जो। ए बोइर। मीठा मीठा हे। हाँ, चीख डरे मम्मी ह, तइसे लागथे। ए दे त देख लेवा हमर घर के साग भाजी ला, अतका कन साग भाजी लानथे मम्मी हर बाजार। संगवारी हो, अउ ए झोला जेन मा सब्जी लाथे मम्मी ह ना, तेन ह मोर मइके के झोला ए। एला ना एक दिन ना बाजार में एक झन आदमी ह देखिस हे, त पूछत रहिस, "कहाँ लाए हो झोला ल बाई, मोला दे दे" करके। त मम्मी का कहिस, मम्मी? "नहीं देवंव" कहि दिस मम्मी ह। त ए बार हो जाहूँ ना मम्मी, त वइसने झोला अउ लेके दू तीन ठन। एती बर ले मम्मी ह सब्जी मन ला छांटत हे, ए दे, त मैं अपन काम कर लेथंव दादा, नहीं त मोला अउ देरी हो जाही। ए दे, दही बिलोवत रहेंव। ए दे, ए देखो, आज घी निकालहां, संडे त। दोपहर के खाना बनावत हंव मैं हा। खाना मैं बनावत हंव, अभी चावल चढ़ा दे हंव, मम्मी ह ओती सब्जी ला काटत हे, अउ एती घी निकाले बर तको एदे चढ़ा दे हंव। अउ देखथन मम्मी ह का सब्जी सुधारत हे तेन ला। मम्मी, का सब्जी सुधारत हस? करमता भाजी तोड़त हे मम्मी ह। तेकर बाद करमता भाजी, दाल अउ चावल बनाहूँ आज। इडली खाए हे वह नाश्ता में, तेकर सेती भूख नहीं लागत, भूख नहीं लागत करके पापा हर कमरा में सुते हेवय अउ पापा तक खाथे, अभी नहीं खावंव करके, त लेट से बनावत हंव संगवारी हो। अउ एदे मोर घी एती निकलत हे। 2 सप्ताह ले नहीं निकाले रहेंव, तेकर सेती अब्बड़ कन सकला गे रहिस हेवय। त एदे आज निकाले हंव। ओ सप्ताह ना पिकनिक चल दे रहेन, तेकर सेती टाइम नहीं मिलिस हे घी निकाले के। अउ रोज तो टाइम नहीं मिले, त संडे संडे ही घी निकालथंव। अउ अब्बड़ टाइम लागथे एला निकाले में, कंझट तको लाग जाथे जी ह। अब मिलथन बाद में। ले संगवारी हो, एदे मोर घी तको निकल गे। अउ एती एदे भाजी बनत हे, उबाले बर चढ़ा दे हंव चना दाल अउ भाजी ला। अउ एदे उबलत हे, तहान पघारबो। अउ अब अतका पन में टमाटर ला डाल देथन एदे। एला ऐसे भाजी ला ढक देथन, ताकि टमाटर ह जल्दी गल जावे। अउ ऊपर ले डाल देथन नमक ला। शूटिंग करत करत दिखावत हंव ना, हाथ में पकड़े हंव, तेकर सेती बनत नहीं हे। ये दे, नमक ला छिड़क देथन से। हाँ संगवारी हो, कुहू ह का खाथे, स्पेशल बनाए हे ओकर पापा ह। ए दे, का खाथस कुहू? बर्गर, पिकर बर्गर। पिकर बर्गर? भात बासी ल खाए बर नहीं चलय, पिकर बर्गर खात बिचारी ह दोपहर के खाना में। देखा कैसे चाव से खाथे, अउ टीवी देखत देखत खाथे। कुहू के होमवर्क होगे कंप्लीट, अउ ये दे वो होमवर्क ल कर रही, अउ पूरा पुस्तक कॉपी ल मम्मा समेट देबे कहिके ना छोड़ के भाग गे। ये दे, अउ मोरो होगे काम खतम, त आप मन करा गोठियाहूँ कहिके अभी आए हंव। अउ आज के खाना में मैं बना रहे हूँ वही फूल गोभी ला, पापा ला रहिस ना पर्पल कलर के अउ पीला कलर के तेन ला, ओकर रेसिपी मैं आप मन ला अगले व्लॉग में शेयर करहूँ संगवारी हो। त मोर व्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। ओकर सेती मोर व्लॉग ला प्लीज सब्सक्राइब कर दू, शेयर तको कर दू, लाइक तको कर दू अउ कमेंट तको कर दू, अउ बेल आइकॉन ला तको दबा दू, ताकि मोर नोटिफिकेशन मन आप तक मिलत रहे। अउ आज के लिए बस इतना ही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।